ए हो मोहनी मूरतिया हे तोर मैया शारदे, मया रंग धरे हव मयारू, मया रंग ला लगाए बर। चिलम तिरैया आगे ना, उमा गोसैया आगे ना। बइला म बइठे देखो बइहा आगे। बहुत सुघर। मन माते हावे मया रंग मा, ये पीरित नइ छूटय तोरे संग मा, ये मोर हीरा जनावत हे पीरा पीरित रंग मा। हो रंग लाल, हो रंग लाल, हो रंग लाल सिंगार माई के अंग बर फुलवा लागे। तोला का रंग म रंगाहूँ गोरी वो, दुनिया ला भुला जाबे। नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आप मन हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध गायक भैया कांतिकार्तिक यादव जी के गाना ला सुने हो, देखे हो। उखर मन के जो बहुत अकन गाना हे, ओला लिखे हबे गुरुदेव मौनी लाला जी हा। तो वो गुरुदेव मौनी लाला जी हमर बीच में हबे, आप मन ला मिलवाना चाहूँ मैं हा, और गोठ बात करबो आखिर उखर मन के जो गाना जो सुनथो आप मन हा, ये मन हा रचना करथे, कैसे लिखथे, जो अतना सुपरहिट हो जाथे, बहुत अकन गाना हे। तो हमन हा गुरुजी से बातचीत करबो और जानबो इखर बारे में, कैसे रचना तैयार करथे, कहाँ रहना होथे अभी, और पूरा सब चीज़ ला विस्तार से हमन जानबो। ओखर अलावा भी और भी जो गाना गाए हे कलाकार मन, अलग-अलग कलाकार मन, ओखरो बारे में हमन हा चर्चा करबो कि आखिर कतेक झन कलाकार मन के लिए मन गाना लिखे हे और इखर मन के कलम के जादू हा भरपूर चलत हे। संगवारी हो, आप मन तो सुनते हो ओखर मन के आवाज़ में गाना ला। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ गीतकार गुरुदेव मौनी लाला जी से। सर, सबले पहले आप मन के बहुत स्वागत है हमारे चैनल में। जय जोहार। नमस्कार आप ला और आपके चैनल मोर मितान ला गाड़ा गाड़ा बधाई हो। आप ला मोर डहर ले अभिवादन हो जी। कि आप मोला साक्षात्कार करे बर आप आयो जी। मिलेव। एकर लिए आप ला, आपके टीम ला कोटि कोटि बधाई। ये बताते हो कि आप मन के रहना कहाँ होथे, शिक्षा दीक्षा, एला थोड़ा बताते हो, कहत रहे मैं। मोर प्रॉपर रहना अभी जंवरतला, बालोद जिला के जंवरतला रोड में हवे मोर परिवार के। मोर शिक्षा दीक्षा राजनांदगांव शहर में होइस, स्टेट हाई स्कूल के मैं छात्र हूँ। जी, जी। राजीव नगर बसंतपुर से मैं हा ये कला के यात्रा प्रारंभ करे। ओकर बाद मोर पैतृक गांव हे परसाडीह, सूरे गांव कना। अच्छा। बालोद जिला के। वो मोर पुरखौती गांव हे। और मैं हा एक अच्छा घर के लइका हूँ। आप मन बताते हो कि आखिर शुरुआत कैसे होइस आप मन के रचना करे के? जैसे बात करबो, अभी तो आप मन के गाना ला हमन सुनथन, गाना जो लिखत हो ओकर पहली आप मन कोई लोक कला मन से जुड़े रहो या फिर नाचा पार्टी से, कैसे आप मन के ये कला यात्रा के शुरुआत होइस हे? मैं हा आदरणीय नाचा विधा जो पुराना समय में चले, तो वो नाचा में मोर मामा जी ढोलक बजाए। अच्छा। रवि साज में। अच्छा, अच्छा। तो मोर मन में ये रहा कि मोर मामा ढोलक बजाथे। वो चाहे कोनो बजात रहे ढोलक, मोर मामा बजाथे। अच्छा। है नी? ये खुशी रहा है। हाँ, खुशी रहा है। हाँ। अउ मोर माँ के दुरिहा के कका हा, नहीं, ममा हा, नाचे सीताराम नाच पार्टी। अच्छा। तब मोर नाना ह नाचथे। ऐसे एक मन में जिज्ञासा होइस। हाँ, हाँ। अउ ओकर बाद में फिर मैं हा ये क्षेत्र में लगाव लेके नाचत देखे बर भागों। अच्छा, नाचा देखे बर जात रहे हो पहले? हाँ, नाचत देखे बर भागों। हाँ, हाँ। अउ वहाँ से फिर स्कूल जीवन में मैं किथों, माँ, मैं कविता बोलहूँ। तो हमर, चाहे मोर दादाजी कहा, हाँ। गुरुवारी में मोर दादाजी कहा, स्वर्ण कुमार साहू जी, जो एक महान राइटर रहिस हे। जी, जी। तो ओकर से मोर गुरुजी सीखिस। अउ मोर गुरुजी से मैं सीखे हूँ। मोर गुरुजी परमानंद मौनी जी, जी। अउ मैं परमानंद मौनी के लइका मौनी लाला जी। जी, जी। तो ओला मोर माँ हा बोलथे, "कका, ए तोर नाती बर गाना लिख देबे।" अच्छा। तो ठीक है नोनी, तोर बेटा बर गाना लिख दूँ, सांझ चिन के खर्चा भेज देबे। अच्छा। तो सांझ चिन के खर्चा भेज देबे किथे, तो वो जमाना में मोर माँ हा 20 रुपया दिस होही दुकान से, ए ले रे 20 रुपया, अउ जा तोर बबा कन जाबे, तोर गाना बन गे होही, ले आबे। तो वो गाना ल जब मैं देखेंव, तो 20 रुपया म अतनी अकन लिख के दे हे। अच्छा। है नी? एला त मैं लिख दूँ। हाँ, हाँ, हाँ। एला मैं लिख दूँ। जी, जी। तो वहाँ से विचार आइस, पेपर मन के कविता ला देखना, एला देखना, ओला देखना, अउ लिखे के प्रयास करना। अउ ऐसे करत, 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 करत राजीव नगर बसंतपुर में जब हमन मकान बनाए, तो वहाँ एक संगठन तैयार करेंव फाग के। अउ फाग में गाँव, अउ मैं लिखना चालू कर देंव। अच्छा, तो आप मन शुरू से लिखे के ही चालू करे, वैसे हाँ। कोई एक्टिंग नहीं करे हो, कोई नाचा पार्टी या फिर सांस्कृतिक कार्यक्रम में, है नहीं? नाचे। फिर ओकर बाद में गुरुजी के सानिध्य मिलिस, मौनी बाबा के। तो ओकर सानिध्य मिलिस, तो ओकर सानिध्य मिले के बाद में फिर कुछ समझन लगेंव लइकई मती से। तो फिर मैं मोर घर के दिया कन्हारपुरी में एक संगठन रहिस हे, महादेव हिरवानी, महेंद्र रजक, गैनलाल साहू जी, जी। कृत रहिस हे वहाँ। और मैं कन्हारपुरी से बहुत कुछ पाए। और आज भी कन्हारपुरी मोर गढ़ हे, जहाँ मोर मंडली हावे। जी, आप मन के पहली गीत कौन से रहिस हे, जो बताओ रे, मतलब बात करबो, कोई गायक ला आप मन दे हो या गायिका ला रिकॉर्डिंग होए होही वो गाना? रिकॉर्डिंग में सबसे पहली गीत हे मोर कांतिकार्तिक यादव जी ला देव। रंगलाल सिंगार माही के अंग बर फुलवा लागे। ओला कांतिकार्तिक यादव जी, ओपी देवांगन जी बहुत बेहतरीन प्रेजेंट करिस और वहाँ से एक मोला आयाम पहचान मिलना चालू होइस। और विगत आज 6-7 साल, 8 साल हो गए कि मैं निरंतर कलम चलात हूँ ओकर मन बर, और पब्लिक, जनता जनार्दन मन यूट्यूब के माध्यम से, सोशल मीडिया के माध्यम से सम्मान देवत हे। ये मोर लिए जनता जनार्दन ला प्रणाम करत हूँ कि वो सदैव मोर बर मया दुलार बनाए रखे, मोर लिखे शब्द के अर्थ ला समझे, विचार ला समझे और समझ के अपन जीवन में अंगीकार करे। आप मन जितना भी गाना देथव, हमन सुनथन कांतिकार्तिक यादव जी के स्वर में, और बहुत सुग्घर सुग्घर रचना, आप मन के जो शब्द हे, बहुत पसंद करथे दर्शक मन ह। तो बात करबो, केवल अभी कांतिकार्तिक यादव जी बस गाथे आप मन के गाना, कि और भी कलाकार मन ला देव का? नहीं, चंपा निषाद जी भी गा हे, हाँ, हाँ। सुनील सोनी भी गा हे, अनुपमा मिश्रा जी भी गा हे, और परसबोड़ के रहने वाली गीतांजलि साहू जी भी गा हे, और देवरी से विजय राज जी हे, जी, जी। मोहला से मनीष यादव जी हे, जी, जी। है नी? अच्छा। और कामेश बनपेरा चौकी तरफ से हे एक, वो भी लइका गाथे। हाँ, हाँ। और सब मन हा, अब मोर तो आदत नहीं, नहीं कहे के। मैं कोनो ल नहीं कहूँ, काबर मोर कलम ह जन कल्याण बर अउ छत्तीसगढ़ महतारी के छत्तीसगढ़ी भाखा विधा ला लिखे बर मोला शायद ऊपर वाले प्रेरित करे हे। बिल्कुल। तो मैं कोनो ल काबर कहूँ? अभी वर्तमान में मोर पिक्चर में यानी ऐसे भाग्य कि गांव के जीरो और शहर के हीरो में मोर गाना आइस, मन माते हावे मया रंग मा। जी, बहुत अच्छा गाना है, वो भी है, बहुत चले है। मन माते हावे मया रंग मा, ये पीरित नहीं छूटे तोरे संग मा, ये मोर हीरा जनावत हे पीरा पीरित रंग मा। क्या बात है, बहुत सुघर, बहुत सुघर। ओकर बाद में अभी तीजा के लुगरा में हुक लाइन विजय गुमगांवकर जी के है। हाँ, हाँ। और ओकर पूरा कंप्लीट मैं करेंव। संगवारी हो संगवारी, झन छूटे अपने यारी। क्या बात है। मैं हर बनहूँ तोर सुदामा, जी। अउ तैं मोरे बनवारी। क्या बात है, बहुत सुंदर। संगवारी रे संगवारी, झन छूटे अपने यारी। बिल्कुल, आप मन के जो गाना है सर, निश्चित रूप से एक एक जो शब्द है एकदम जबरदस्त रचना कर, कैसे ये सब मन में विचार आथे आप मन के, थोड़ा हमर दर्शक संगवारी मन भी जानना चाहत हे। एकर विचार ऐसे आथे कि भावना, हाँ, और भाव, और जब तक ते डूबबे नहीं भावना में, भाव में, तब तक वहाँ ले शब्द नहीं आए। अच्छा, तो डूबे ल पड़थे पहले। हाँ, डूबे ल, कोई भी बात जैसे है, अब जैसे बात के बात वो लइका हा आवत हे, तब लइका आवत हे अउ हाँसत हे, हाँसत हाँसत कहीं गमगीन हो गे। त ये मनचलहिन टूरी कइसे करथे रे? अभी हाँसत रहिसे, बही हा अभी कइसे हो गे? त मैं हा हुक लाइन में लिखे हूँ, हल्का से बतात हूँ। बिल्कुल। मनचलहिन मन के चाल संग हाँसे गोठियाए। मनचलहिन मन के चाल संग हाँसे गोठियाए। अपनेच अपन मन ला कोड़ियाथे, कोड़ियावत हाँसे अउ आंसू बोहाथे, मन ला सुर ले मिलाए। हाँ, हाँ, मन ला सुर ले मिलाए। वाह, वाह, बहुत बढ़िया। मनचलहिन मन के चाल संग हाँसे गोठिया। ये एक मोर कल्पना शक्ति, ऐसे हर समय कोई भी परिदृश्य ला देख के लिखना, परिदृश्य के अंदर घुसना, ओकर भाव, ओकर विचार ला समझना। ये गीत अभी रिकॉर्डिंग नहीं होए, लिखाए पड़े हे। जी। सर, आप मन ह कांतिकार्तिक यादव जी बर लगभग कते गाना लिखे हो? अभी तक के यूट्यूब में जो डले हे भैया, 100 से ज़्यादा, 110 गाना होही लगभग मोर राइटिंग में। और निरंतर चलते जात हे लिखई ह। अब का हे कि वो लइका ह मोर गीत ला सजा डरथे, अउ हमर मन के ओपी देवांगन, मोर अउ कांति के एक ऐसे लगाव हे तीनों झन के तिगड़ी जी। कि हमन ह धारा प्रवाह होके चलत हन, चलत हन, चलत हन। जी, जी। अउ माता दाई के कृपा जब तक बने रहे, हमला चलना चाहिए। बिल्कुल चलना है। कुछ कुछ गीत ला आप मन ह हमर दर्शक मन ला सुनाना चाहो, वैसे तो आप मन के कलम के जादू जो चले हे, ओमे स्वर कांतिकार्तिक यादव जी के हे। हम चाहत हन कि आप मन भी थोड़ा गुनगुनाते करके आप मन के लिखे गीत ला। आप मन ला मैं यहाँ बताना चाहूँ कि मोर सबसे पहली गीत कांतिकार्तिक यादव जो रिकॉर्डिंग करिस, ओला सुनात हूँ। जी। हो रंग लाल, हो रंग लाल, हो रंग लाल सिंगार माई के अंग बर फुलवा लागे, हो फुलवा लागे, हाँ फुलवा लागे। हो रंग लाल, हो रंग लाल, हो रंग लाल सिंगार माई के अंग बर फुलवा लागे। क्या बात है। ये मोर कांतिकार्तिक यादव जी के पहली गाना है मोर, ओकर आवाज में रिकॉर्डिंग हुई स्वरांजलि स्टूडियो से। जी, जी। और ओकर बाद में फिर निरंतर चलते गिस, चलते गिस, है नी? जैसे कि गीत हवे, हो का रंग मा, हो का रंग मा रंगाए मोला ओ, तरसत नैना दरस बर। जी। हो का रंग मा, हो का रंग मा, हो का रंग मा रंगाए मोला ओ, तरसत नैना दरस बर। बहुत सुघर। चिलम तिरैया आगे ना, उमा गोसैया आगे ना। बइला म बइठे देखो बइहा आगे। बहुत सुघर। होली गाना भी आप मन बहुत अच्छा अच्छा लिखे हो भाई। अरे। तोला का रंग मा रंगाहूँ वो गोरी, वो दुनिया ला भुला जाबे, और भी बहुत अकन गाना है। बहुत सारा गीत है। जी, तो आप मन ला ज़्यादातर कैसन टाइप के गाना लिखना पसंद है? मैं हा भावनात्मक गीत लिखना बहुत ज़्यादा पसंद करता हूँ। जे शब्द से भाव खुलना चाहिए। जैसे कि मया रंग धरे हव मयारू, मया रंग ला लगाए बर, रंग ला लगाए बर, रंग ला लगाए बर, मया रंग धरे हव मयारू, मया रंग ला लगाए बर। क्या बात है। और वैसे ही मोर गुरु जी के हरे शब्द, छीटे बर घोरे ओ रंग ला, छीटे बर घोरेंव रंग ला, मोर मन घोरा गे रे, मोर मन घोरा गे रे। होरी म गोरी रधिया कहाँ लुका गे रे, होरी म गोरी रधिया कहाँ लुका गे। क्या बात, बहुत सुघर, बहुत सुघर। सर, आप मन के नाम मौनी लाला, गुरुदेव मौनी लाला, ये आप मन के असली नाम है कि आप मन के कोई दे हे नाम ला, आप मन ला ये नाम पसंद है? हाँ, मोर असली नाम लाला राम सारथी। मैं सारथी समाज के लइका हरों। जी। और ये सेवा फाग विधा के अंतर्गत गुरुवारी चलथे। हाँ, हाँ। जैसे मोर गुरुजी स्वर्ण मौनी लिखिस पहली, फिर स्वर्ण गुरुजी के खत्म होए के बाद में परमानंद, बद्री विशाल परमानंद यदु के सानिध्य में गिस, तो परमानंद मौनी लिखिस। तो फिर मैं मौनी गुरुजी से जो पाएंव, तो मैं ओकर आधार में, हाँ, आज मैं मौनी लाला के रूप में आपके समक्ष खड़े हों। बिल्कुल, बिल्कुल। और वो गुरु के कृपा है जो मोर नाम के आगे में गुरुदेव मौनी लाला के आज मोला जो नाम से पहचाने जात हे, वो मोर डिग्री हरे कि गुरुदेव मौनी, ये मोर संपत्ति है और मैं ओकर एक आधार हूँ कि जेला मौनी लाला कहिथे। बिल्कुल। ये सर, मोर पहचान है। अब तक के आप मन कतेकन गाना लिखे हो, कुल मिला के, सबो प्रकार मिला के? सबो प्रकार मिला के भैया जी, मैं कम से कम मोर कना गाना मन ला पहली रिकॉर्डिंग वाला के बात करबो। रिकॉर्डिंग वाले कम से कम टोटल गाना होही 135 से 40 गीत रिकॉर्डिंग है यूट्यूब में। अच्छा सर, जैसे हमन बात करबो, कांतिकार्तिक यादव जी आप मन के गाना ला गइस हे, तो ओखर संग आप मन के मुलाकात कैसे होइस हे, कैसे जान पहचान होइस हे, काखर माध्यम से आप मन के जो रचना है ओखर तक पहुँचिस हे? मोर यहाँ लड़का हा 11वीं में जवरतला स्कूल में पढ़त रहिस हे, जहाँ गुरुजी हर वहाँ के, का बोलथे, वहाँ सर्विस में है, कांति सर है। तो ओला मोर गुड्डू ह मोर बारे में बताए, मोर पप्पा राइटर, मोर पप्पा राइटर है। तो तोर पापा का का गाना लिखे? अच्छा। ऐसे पूछे सर ह। तो बोले, हो मैया दुर्गा महारानी, माटी के दाई दुर्गा में जो कैसेट हुआ है, वो गाना मेरे पप्पा के। तो वो सर्च करिस होही, तो कठोलिया गुरु जी के। तो नहीं, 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 हम आपके पप्पा से मिलना चाहेंगे। अच्छा। तो फिर मोर से मुलाकात करिस कांति सर ह। ओकर बाद में बोलिस, हमन रंगलाल सिंगार माई के अंग ला फुलवा लागे, तेला पहली गाबो। का रिस्पॉन्सिबिलिटी मिलही, ओकर बाद आगे सोचेंगे, पहले आपके एक एक गाना ल उठात हन। जी, एक ठन गाना गइस, ओकर बाद एक से बढ़कर एक गाना ओखर मन बर लिखे हो आप मन ह। चुनिंदा जैसे हम टॉप 5 के बात करबो, टॉप 5 जस गीत आप मन के कौन सा होही? सबसे आपके एकदम टॉप 5 में। मोर सबो गीत हावे, लेकिन जैसे ए हो मोहनी मूरतिया हे तोर मैया शारदे, पाँवे मा दाई पैजन, कनिहा मा हाँस करधन, हो तोला रुच मुच, हो तोला रुच मुच, हो तोला रुच मुच सेउक राखे हे सिंगार के। यह मोहनी मूरतिया हे तोर मैया शारदे। बहुत बहुत चलथे गाना मन ह, बिल्कुल नवरात्रि के समय जब भी आथे, चाहे चैत्र नवरात्रि हे, कुमार नवरात्रि हे, आप मन के जो रचना है और कांतिकार्तिक यादव जी के स्वर है, हर गांव, हर शहर मन में, गली मोहल्ला में हमन ला सुने बर मिलथे। और हमन अब बात करबो तो अभी आप मन के आने वाला समय में अउ का कुछ नवा प्लान सोचे हो आप मन? नवा प्लान बहुत कुछ है। अभी होली गीत के लिखाई चालू है। जस गीत के साथे साथ में मनन चिंतन चलत रहिथे। जी, जी। अउ नया विषय पे चर्चा पर चर्चा, यानी कि सर्च चलत रहिथे। जैसे कि कहिथे ना कि जीवन में कई उतार चढ़ाव आथे, अउ वो उतार चढ़ाव के भाव से कोई शब्द निकलथे, ओला हम लिखथन, अउ अध्यात्म चिंतन से ही ज़्यादा लिखथन। काबर कि जस गीत एक ऐसे विधा है, हाँ, हाँ। जेमे आदमी ला आत्मसंतुष्टि मिलना चाहिए। कुछ भी लिखे से आत्मसंतुष्टि नहीं मिले। जी, जी। है नी? बिल्कुल। जब ओमे अध्यात्म घुले मिले रहिथे ना, आदमी सुनत सुनत नींद पड़ जाथे। ओकर मानसिक संतुलन बिगड़े हे तो वो गाना ल सुन के वो संतुष्ट हो जाथे, वो चुपचाप सूत जाथे। बिल्कुल, बिल्कुल। है नी? ये भाव ला लेके ही मैं जस गीत लिखथों। तो आप, हाँ, आप होली गीत जैसे लिखथों मैं, हाँ, हाँ। होली गीत में उमंग और उत्साह दिखना चाहिए। काकर भगवान कृष्ण के प्रति या अपन भाई बहिनी के विचार ह प्रफुल्लित रहे। ऐसे धुन, ऐसे विचारधारा से होली गीत लिखथों। क्या बात है, बिल्कुल भाई। जैसे कि मैं एक गीत लिखे हूँ, हाँ। तोला का रंग म रंगाहूँ गोरी हो। तो वो गीत ऐसे रहिस हे, हमर मियाँ बीवी में कुछ विवाद हो गे। अच्छा। विवाद हो गे त ओला कहिथों, ये कैसे मनाहूँ यार एला? अच्छा। ये कैसे मानही? त ओला गुनत गुनत मालूम शब्द निकल गे। तोला का रंग म रंगाहूँ गोरी वो, दुनिया ला भुला जाबे। हाना के बरा अस, हाना के बरा अस, किंदर फिर के आबे। तोला का रंग म रंगाहूँ गोरी वो, दुनिया ला भुला जाबे। आज छत्तीसगढ़ में ये गीत के व्यू रिकॉर्ड तोड़ हे। बिल्कुल, बिल्कुल। काबर कि मैं तो ज़्यादा पीछे पलट के नहीं होली में ये गाना के बिना वो होली अधूरा हे युवा मन के। कहीं ना कहीं हमन देखथन, इंस्टाग्राम के जमाना हे, सोशल मीडिया, बहुत रील बनथे ये सब गाना मन में आप मन के। सर, आप मन के परिवार के बारे में थोड़ा बताते हो। मोर परिवार हमन, मोर पिताजी के नाम खोरबहरा राम, सरपंच खोरबहरा राम सारथी, ग्राम परसाडीह। स्वर्गीय खोरबहरा राम सारथी सरपंच रहिस मोर पप्पा। और मोर मम्मी चना वाली के नाम से जाने, बिंदा बाई सारथी। जी, जी। राजनांदगांव के गंज लाइन में। और आज मोर बड़े भैया चनच वाले के नाम से, अच्छा। देवरी बंगला में कुमार चना के नाम से मोर फर्म हे। मालीघोरी में कुमार किराना के नाम से फर्म हे। और मैं टोटल कारखाना डालना हे कि मिल के सबसे, यानी मिल के ऑपरेटर हूँ। चना फोड़वा ले मोर से, पोहा बनवा ले, मुर्रा बनवा ले। अच्छा। है नी? कहाँ है आप मन के सर्विस? मैं अभी मूर्तिजापुर, अकोला के पास मूर्तिजापुर है। महाराष्ट्र? हाँ, महाराष्ट्र में। अच्छा। प्रीतेश पल्स में मैं ड्यूटी करथों। और आज मोर मेहनत से मोर मालिक है, मोर प्रोपाइटर है, संतुष्ट है। जी, जी। और महूँ संतुष्ट हूँ। एकर कारण मैं ह समय नहीं दे पाऊँ कला क्षेत्र में। हाँ, कलम बस चलथे, मैं ह जनता के समक्ष नहीं आ पाऊँ। आज मोर अहोभाग्य है कि मोर मितान चैनल के माध्यम से मैं साक्षात्कार होवत हूँ। जी। ये मोर बड़ा सौभाग्य हमर सौभाग्य के बात है कि आप मन समय दे हो भाई। आप मन के भाई बहिनी होत हो, आप मन के के झन लोग लइका, ओहू ल बता देते हो। हमन ह तीन भाई बहिनी होथन। बड़े भैया देवरी वाला हरे, मैं ह सबले छोटे हूँ। बहिनी हे गुंडरदेही कन सांकरी गांव में गे हे। जीजा हे टेलर मास्टर हे। और मोर लइका हे चार झन, दो लड़की, दो लड़का। बड़े वाले लड़की एमएमआई नारायणन में शिफ्ट इंचार्ज हे, बीएससी नर्सिंग कंप्लीट करके। जी, जी। ओकर बाद वाले पुलिस के पढ़ाई और पुलिस के भगई काम करथे ओहा। वो बोलथे मोला नौकरी करना है, वर्दी पहिनना है, ओकर एक अभिलाषा वर्दी। जी। ओकर बाद वाले लड़का है, वो सीसीटीवी कैमरा के काम करथे। और सबसे छोटे वाले हा आज के तारीख में मनेंद्रगढ़ कोल माइंस में इंजीनियर है। जी। सर, आप मन ला का लगथे, जैसे कांतिकार्तिक यादव जी से आप मन के मुलाकात होइस, आप मन के गाना ल ओमन गाइस, तो कहीं ना कहीं ओखर मन के गाए से आप मन के भी परिवर्तन होइस हे, जीवन बदलाव होइस हे, आप मन ला भी जो है एक पहचान मिलिस हे, लगथे? हाँ, पहचान। मोला आर्थिक रूप से भी सहयोग करथे ओमन ह, और मैं मानसिक संतुलन में भी रहिथों और अध्यात्म चिंतन मोर बढ़िस, और मैं ह नवा ले नवा चीज ला खोजना पसंद करथों। और मैं ह ये चाहत हूँ, जे चीज ला कोई नहीं जाने, ते चीज ला जनवाना चाहत हूँ। अच्छा। जैसे बघवा, मोर बबा, ददा, कका, कई पीढ़ी दुर्गा दाई ला बघवा में बैठे देखिस। लेकिन बघवा हरे थरे कोन के कोनो नहीं जाने। केवल दुर्गा दाई बघवा में बैठे हे। हाँ। हम पूजा कर देथन 9 दिन, और बघवा कोन हे तेल नहीं जाने। नहीं जाने। तो मैं खोजे हूँ बघवा कोन हे, तो भगवान स्वयं शंकर भगवान बघवा बनिस और माता ल किथे, तोला कोनो बैरी हाथा बइहां ल नहीं धरे, तोला वो महिषासुर नारी के हाथ में मरना पाए हे, तोला मारना हे, तोर बांटा हे। अच्छा। और तोला कहीं ऐसे हाथ लगाथे, तेकर बर मैं बैठे हूँ। तो भगवान शंकर स्वयं बघवा बन के मालूम है माता दाई के रक्षा करिस और ओकर सवारी बन के मालूम है धर्म के ध्वजा ल फहराइस हे। तेकरे सेती मौनी लाला लिखथे, आसन म बघवा काबर सुहाय हो, कोन रूप बघवा आय हो, कांतिकार्तिक यादव जी के आवाज़ में आप यूट्यूब में सर्च करके सुनिए और आत्मसात करिए। बिल्कुल, आप मन के गाना तो दर्शक मन ह सुनते हे यूट्यूब में, तो आप मन समय दे हो सर, खाली आप मन के बहुत बहुत धन्यवाद। और मैं आशा करत हूँ संगवारी मन ला भी अब आप मन के बारे में पता चल गिस होही कि बहुत दिन से आप मन कमेंट करत रहे हो, तो मुलाकात कर रहे ना आज। और सर, आप मन अउ कुछ बोलना चाहो आखिर में आप मन? मोर एक निवेदन हे जनता जनार्दन अउ मोर लेखक भाई मन से कि छत्तीसगढ़ विधा, छत्तीसगढ़ भाखा, छत्तीसगढ़ संस्कृति अउ छत्तीसगढ़ समाज ला सुदृढ़ बनाए बर अच्छा अच्छा शब्द के, अच्छा अच्छा विचार के, विचार ला जनता के सामने संप्रेषित करे, तेकर से हमर छत्तीसगढ़ महतारी के स्वाभिमान अउ सम्मान में तरक्की होवत जाए अउ हमर भाखा ला अन्य स्टेट के लोग ग्रहित करे अउ अंगीकार करके वो छत्तीसगढ़ बोले के प्रयास करे अउ सीखे कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहिथे, तो बढ़िया कइसे तेला जाने। ये मोर विचार। बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन के विचार जानेन, बहुत अच्छा लगिस हे, बहुत बहुत धन्यवाद। अउ अइसने सुग्घर सुग्घर रचना करत रहो भाई। आप ला, मोर मितान चैनल के जम्मो टीम ला मोर डहार ले कोटि कोटि प्रणाम हे, बधाई हे, संगे संग जनता जनार्दन ला मोर प्रणाम हे। अइसने मया दुलार कोक क्रिएशन राजनांदगांव, कांतिकार्तिक यादव, ओपी देवांगन अउ मौनी लाला के संग संग मोर छोटे मोटे अउ कई झन गाने वाला हे, तेकर मन के घलो आप कल्याण करो, उद्धार करो, सुनो, गुनो अउ धुनो, अपन जीवन म उतारो, यही आप मन से निवेदन हे। बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, आप मन समय निकाल के हमर वीडियो ल देखत, देख लिया। अउ मिलथन नवा कलाकार, नवा गीतकार, नवा साहित्यकार से। बने रहो हमर चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।